सुवर्णमाला स्तुतिः अथ कथमपि मद्रासनां त्वद्गुणलेशैर्विशोदयामि विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मेतवचरणयुगम् आखण्डलमदखण्डनपण्डिततण्डुप्रियचण्डीश विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मेतवचरणयुगम्बर पुवपुरपहरणोज्ज्वलनयनविभो साम्ब सदाशिव शम्भो शरणं मे तव चरणयुगम् ईशं गिरीश नरेश परेश महेश विलेशय भूषणभो साम्ब सदाशिव शम्भो शरणं मे तव चरणयुगम् उमयादिव्यसुमङ्गलविग्रहयालिङ्गितवामाङ्गविभो साम्ब सदाशिव शम्भो शरणं मे तव शरणयुगम् उरीकुरु मामज्ञमनाथं दूरीकुरु मे दुरितम्भो साम्ब सदाशिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगम् ऋषिवरमानसहसं संहं सं चराचर जननस्थितिलयकारणभो साम्ब सदाशिव शम्भो शङ्करशरणं मेतवचरणयुगं रुक्षादि शकिरीट महोक्षारूढ विद्रुतरुद्राक्षविभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मेतवचरणयुगं लुवर्ण द्वन्द्वमवृन्त सुकुसुमविवाङ्गौ तवार्पयामि विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगम् एकं सदिति श्रुत्वा त्वमेव सदसीत्युभास्महे मृडभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगम् ऐक्यं निजभक्तेभ्यो वितरसि विश्वं भरोत्र साक्षीभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगम् ओमेति तव निर्देष्टि मायास्माकं मृडोपकर्त्रीभो साम्ब सदा शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् औदास्यं स्फुटयति विषयेषु दिगम्बरता च तवैव विभो साम्ब सदा शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् अतः कर्णविशुद्धिं भक्तिं च त्वयि सतीं प्रदेहि विभो साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् अस्तोपाधिसमस्तव्यस्ते रूपेजगन्मयोसि विभो साम्ब सदाशिव

करुणावरुणालयमयिदासमुदासस्तवोचितो न हि भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं कलसहवासं विघटय घटय सतामेव सङ्गमनि शम्भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं गरलं जगदुपकृतये गलितं भवता समोऽस्ति कोत्रविभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं घनसारगौ ఔర గాత్ర ప్రచుర జటా జూడ పట్టంగ విబో సాంబసదా శివ సంబో శంకర శరణం మే తవ చరణ ज्ञाप्तिः सर्वशरीरेष्वखण्डिता या विभाति सा त्वं भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं चपलं मम हृदयकपिं विषयद्रुचरं दृढं बदा विभो साम्ब सदाशिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं तव तापं नमतां हर हरत्यहो विश्व शिवभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं जय कैलासनिवास प्रमतगणाधीश भूसुरार्चितभो साम्ब सदा शिव शम्भो शरणं मे तव चरणयुगं ज... जुणुतक जङ्किन जुणुतत्किटतक शब्दैर्नटसि महानटभो साम्ब सदा शिव शम्भो शरणं मे तव चरणयुगं ज्ञानं विच्छे प्रावृतिरहितं कुरु मे गुरुस्त्वमेव विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं टङ्कारस्तवधनुषो दलयति हृदयं द्विषामशनिरिवभो साम्ब सदा शिव शम्भो शरणं मे तव चरणयुगम् ता कृतिरिव तव माया बहिरन्तः शून्यरूपिणी खलु भो साम्ब सदाशिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं डम्बरमुम्बुरुहामपि दलयत्यनगं त्वदङ्युगलम्बो साम्ब सदाशिव शम्भो शरणं मे तव चरणयुगं टक्काच्च सूत्रशूलद्रुहिणकरोटि समुल्लसत्खरभो साम्ब सदाशिव शम्भो शरणं मे तव चरणयुगम् नाकारगर्भिणी चेच्छुबदाबे शरगतिर्नृणामिह भो साम्ब सदाशिव शम्भो शङ्करशरणं मे तव तव मन्वति सञ्जपतः सद्यस्तरतिभो साम्ब सदा शिव शम्भो शरणं मे तव चरणयुगं द्युत्कारस्तस्य मुखे भूयात्ते नाम नास्ति यस्य विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं दयनीयश्च दयालुः कोऽस्ति मदन्यस्त्वदन्य इह वदभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणम् मे तव चरणयुगं धर्मस्थापनदक्ष त्यच्च गुरो दक्षयज्ञशिक्षकभो साम्ब सदाशिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगम् <coughs> నను తాడితోసి పురా నరేన నరేణి సాంబ సదాశివ శంభో శరణం మే తవ చరణుగం పరిమాతుం తవ మూర్తిం పరోసి నాళమస్తత్పో సాంబ సదాశివ శంభో శరణం మే తవ శయం ఫల నృతయా పదసేవా సనాతనేశ విభో సాంబ సివ శంభో శరణం మే తవ చరణయ బలమారోగ్యం युस्त्वद्गुणरुचितां चिरं प्रदेहि विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं भगवन्बर्गभयापह भूतपते भूतिभुषिताङ्गविभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्करशरणं मे तव चरणयुगं महिमा तव माति श्रुतिषु हिमानी

षड्रिपूषडूमिशिकारहर सन्मुख षण्मुख जनकविभो साम्ब सदा शिव शम्भो शरणं मे तव शरणयुगं सत्यं ज्ञानमनन्तं ब्रह्मेत्येत् लक्षणलक्षितभो साम्ब सदाशिव शम्भो शरणं मे तव शरणयुगं हा हा हू हू हु हु मुखसुरगायकगीतापदानापद्यविभो साम्ब सदा शिव शम्भो शरणं मे तव शरणयुगम् लादे न ప్రయోగస్తంతమిహ మంగళం సదాస్విభో సాంబ సివ శంభో శరణం మే తవ దివ తవరణయమివ దివస్ సాన్నేష్యతిపదసేవాత్స శివో సాంబ సివ శంభో శరణం మే తవ పరమహంస శ్రీ తవరణయ్రీమత్పరమహంసపరివ్రాజకాచార్య శ్రీగోవిందభగవత్పూజ్య పాదశిష్య శ్రీమచ్చంకరవతృత సువర్ణమాతుతి సంపూర్ణా